संगवारी हो, राम राम, जय जोहार। मैं आप सबके मितान दीपक कुमार निर्मलकर अउ स्वागत करत हूँ आप सब झन के मोर ब्लॉग चैनल दीपक कुमार ब्लॉगर सीजी में। तो संगवारी हो, अभी लगभग 2 दिन अउ हो गए, हमर घर के काम चलत हे और का है ना, मतलब मोरो ए शिफ्ट ड्यूटी चलत हे, प्लस सर्दी धर ले हे, जेकर वजह से मैं अभी, मतलब ड्यूटी बोलता हूँ, वीडियो नहीं बना पाता हूँ, सर्दी बहुत ज़्यादा हो गए। और जो जहाँ तक हमर काम रुके रहिस हे घर के, कॉलम ला भरना रहिस हे और लेंटर के काम बचे रहिस हे फिलहाल तो, कॉलम प्लस लेंटर है। तो कॉलम भरा गे हे और लेंटर के मतलब काम चालू भी हो गए हे। देख सकत हो छड़ ह कट गए हे, पीछे साइड दिखत हे छत, छड़ मन दिखत हे और ये लेंटर के मतलब ये लकड़ी मन ह बैठे चालू हो गए हमारे यहाँ, देख सकत हो आप मन ह, है ना। और बाकी आप मन ला पीछे कैमरा से दिखात हो कि का हो हे, का चलत हे अभी, है ना। तो संगवारी हो, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, फॉलो कर दू, कमेंट जरूर करू, काबर कि ये हमार मोर घर के 9वां नंबर के ब्लॉग है, जेन अभी मोर घर बनत हे, जो भी फिलहाल तो इधर रनिंग में है, जो लेंटर डलाने वाला है वो अभी बनत है, वह 9वां नंबर के ब्लॉग है। और जो पहली बार आए हो मोर चैनल में, तो बाकी वीडियो ला चैनल में जाके देख सकता संगवारी हो, है ना। तो पीछे कैमरा से आप ला दिखात हो का होवत हे, काले चलत हे, है ना। संगवारी हो, ये जो दिखत हे कॉलम, पिछला वीडियो में देखे हो कि ये कॉलम है मतलब खाली रहिस हे, एक मतलब एकर साथ में वो कॉलम है दो, और ये तीसरा यहाँ पे है, चौथा खुले नहीं अभी। और ये जो पांचवा नंबर एकर कॉलम एकर सेती नहीं भरे, काबर कि वो दिन अभी मतलब 3-4 दिन से लगातार लाइट गोल होत रहिस हे, तो छड़ वड़ काटे बर नहीं पाइस ये बर, हाँ, जेकर वजह से एकर कॉलम नहीं भर पाए। अभी साथे साथ एकर भराही। और बाकी ये साइड से दिखात हो आप ला, ये जो है ये वाला दीवाल जो कि नहीं खड़ा हो रहिस हे, ये भी एकरो काम हो गए। यहाँ पर ये वाला। और अभी लेटेस्ट में एक और है कि ये जो सेप्टिक है हमार, एमे हमन ईंटा जोड़वा दे हन, ताकि एकर जो लेंटर आही, वो लेंटर 4 फीट के हमन देवत रहे, ताकि हमार बालकनी टाइप की छूट जाए। तो 4 फीट तो निकलते रहिस हे, 2-3 फीट और बचे, तो एमे हमन छत ला जोड़वाबो करके एमे ईंटा डलवाए हन। और अभी फिलहाल संगवारी हो देख सकत हो, ये पूरा कॉलम के प्लेट मन है, मतलब छत के प्लेट मन लगत है अभी, जो लेंटर ढलाना है। और बाकी अभी तो कल भी काम चलही। तो देख सकत हो, मतलब पूरा बल्ली मन खड़ा हो गए अभी, है ना, बल्ली मन रेडी है। और लगभग दो लाइन के प्लेट बैठा दे, जितना मतलब खाही उतना में। और ये वाला जो सेक्शन है खाली है, जो कि इस साइड पर एक यहाँ एक ठो बीम डलत है, एक वहाँ बीम डलत है। देख सकत हो संगवारी, लास्ट वाला बीम है और ये वाला बीम है, जस्ट ये जो दिखत है ये वाला बीम है, बाकी ये लेंटर रही। वहाँ बीम जो निकले इस पुराना वाला बीम जो छत ला तोड़े ना, आप देखे हो कोना में, जेमे सबसे ज्यादा मेहनत लग रहिस हे, वो बीम नहीं डला के डायरेक्ट दीवाल में आ जाएगा, है ना। ये वाला बीम जो कि पुराना वाला घर में बीम में है, अभी एला काट दिए गए हैं, ये सीधा लेंटर में आही। और ये बीम और लास्ट वाला जो बचे है दिखत होही मोटा से, वो हरे बीम। अभी बीम यहाँ खिड़की से दी जो रोशनदान है, और बाकी तो तैयारी चलत है लेंटर के। संगवारी हो, अभी तो सीढ़िया में चढ़त हवे है, सीढ़िया कोती भी बल्ली लग गई है और ये पूरा ऊपर आ गए हमन। ऊपर में दिखाऊँ आप ला कैसे दिखत है, है ना। ये हरे ऊपर के नज़ारा, जो कि दो लाइन के प्लेट बैठे, ये का बीम, ओ साइड बीम, और ये बाकी एरिया हमर कैसे दिखत हे, देख सकत हो संगवारी हो। 4 फीट के सीढ़ी, ये प्लेटफॉर्म यहाँ पास, फिर ऊपर, और ये बाकी एला कैसे करके बनाही ओला वही मन समझही। यहाँ पास तो छड़ ला काट दिए हे। ये फुल व्यू हमार घर के। ऊपर छत में चढ़बो तो फिर अलग दिखी। संगवारी हो, अभी का है ना, ठंड इतना बढ़ गया और ठंड में ड्यूटी जात है ना, बस सुबह सुबह 6:02 ड्यूटी चलत हूँ। और वही ड्यूटी तो खैर बिना नहाए धोए जात हन हमन ह, एकदम फैक्ट चीज बतात हूँ, हर कोई नहा के नहीं जाए। और का है, 3-4 बजे असन आथन, नहाथन तो थोड़ा सा सर्दी। और अभी मोर नहाना धोना पूरा तालाब में होथे, घर में नहीं नहाता मैं ह, ये सब काम की वजह से। तो ओकर वजह से थोड़ा सर्दी धर ले मोला, और डस्ट वाला प्लांट है, स्पंज आयरन डिवीजन, तो थोड़ा सर्दी कफ टाइप के, मतलब एनी टाइम एलर्जी बरोबर रहिथे मोला। बाकी वीडियो भी मोर आवाज़ सुने हो तो पहचान जो कि थोड़ा बहुत ये वाला मतलब कफ टाइप के है करके, तो रहिथे थोड़ा सा एलर्जी मोला डस्ट से। और ये हमारे घर के पूरा फुल व्यू। बाकी कभी मौका मिलही ड्रोन लेके तो ड्रोन से और दिखाऊँ एक बार। अभी तो फिलहाल नहीं है, लगभग 1-1.5 साल समय है ड्रोन लेबर। अभी तो मोबाइल के थ्रू अभी दिखात हूँ। ये हरे पूरा लिंटर के प्लेट लगे हे, बाकी वो साइड दिखत हे जो बचे हुए एरिया कल होही। और ये यहाँ पास मतलब जो सीढ़िया छोड़े के बाद जो सीढ़िया चढ़बो हमन वहाँ पास, ओकर बाद से थोड़ा सा वहाँ से इस प्रकार और सीढ़िया टचिंग करके लाबो करके बतात रहिस मिस्त्री मन ह। बाकी कैसे बनही ओला वहीच मन बताही काबर। ये भी मोर पहला एक्सपीरियंस है कि हॉल से मतलब सीढ़ी लाना है। बाकी मोला आइडिया नहीं, मैं ककरो घर ला देखे नहीं हो कैसे टाइप के रहिथे तेला, है ना, आइडिया कुछ नहीं है। बस अपन मर्जी से जैसे भी बनात हन, कोई सिविल इंजीनियर ऐसे कोई डायग्राम नहीं है, हमी मन इंजीनियर हन अपन घर के, है ना। तो संगवारी हो, अभी तो फिलहाल इतना ही बोलूँ, बाकी वीडियो कल परन दिन और बनही, काबर के अभी प्लेट लगही, छड़ डलही, छड़ के बंधई चलही, पाइप डालहूँ मैं ह, मैं बिजली काम भी करथों प्लांट में, तो बिजली के पाइप भी डालबो, तो ये सब चीज़ के भी और वीडियो आना है। तो जे मन ला एकदम इंटरेस्टिंग लगत हे घर कैसे, तो बिल्कुल संगवारी हो फॉलो कर लूहू, लाइक करहू वीडियो ला, कमेंट जरूर करहू, शेयर जरूर करहू वीडियो ला, काबर कि जल्दी जल्दी चैनल ला महू ला ग्रो करना है भाई, है ना। तो सपोर्ट बनाए रखू, मया करत रहू। तो अभी तक के लिए बस यही रहिस हे ब्लॉग आज के। तब तक के लिए राम राम, जय जोहार, मया बनाए रखू संगवारी, है ना।